हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। रुनुक झुनुक चलिया आयो सनी मैया अंगनायो सनी मैया अंगना में हो पिया अंगना में फुलवा बिछावा तो आसन लगावा हो पिया अंगना में फुलवा बिछावा तो आसन लगावा हो। रुनुक झुनुक चलिया आयो सनी मैया अंगना ओ सनी मैया अंगना में हो पिया अंगना में फुलवा बिछावा तो आसन लगावा हो पिया अंगना में फुलवा बिछावा तो आसन लगावा हो। मैया के सजी गए आसन तो बिछी गए फुलवा तो बिछी गए फुलवा हो। मैया के सजी गए आसन तो बिछी गए फुलवा तो बिछी गए फुलवा हो। मैया आसन बैठी मुस्काई पूजन हम करबै पूजन हम करबै हो। हियना से दियना जलाई देबै कलशा भराई देबै हो। घियना से दियना जलाई देबै कलशा भराई देबै कलशा भराई देबै हो। मैया सिंदूर से मंगिया सजाई देबै बिंदी लगाई देबै हो। मैया सिंदूर से मंगिया सजाई देबै बिंदी लगाई देबै महावर लगाई देबै हो। मैया के भोगवा लगाई देबै पौआ दबाई देबै पौआ दबाई देबै हो। मैया के भोगवा लगाई देबै पौआ दबाई देबै पौआ दबाई देबै हो। मैया गोतिनिन के कोछवा भराई देबै पचरा सुनाई देबै हो। मैया गोतिनिन के कोछवा भराई देबै कोछवा भराई देबै पचरा सुनाई देबै हो। आरती के थरिया सजाई लेबै कपूरवा जलाई देबै कपूरवा जलाई देबै हो। आरती के थरिया सजाई लेबै कपूरवा जलाई लेबै कपूरवा जलाई लेबै हो। मैया सखियन के कई कई विदैया तो शीस हम झुकाई लेबै हो। मैया सखियन के कई कई
मन